Number 3, temporary or permanent. आरज़ी या दाइमी. ही थोरो मथे खे चकराईंदड़ शइ अथव, पर ध्यानु ॾियो को मसलो न आहे. हिन जे लाइ तव्हां प्रेज़ेंट कंटिन्यूअस टेंस तव्हां गुज़िरियल ॾिसंदव त तव्हांखे बिल्कुलु सम्झ में अचे वेंदो, मथे बि लिंक उनजी अचेव थी. प्रेज़ेंट कंटिन्यूअस साम्हूं प्रेज़ेंट सिंपल. We use the present continuous for a routine. Present continuous tense ज़मान हाल इस्तेमारी वरी routine यानी उहो कमकार जेको असां रोज़मर्रा कंदा आहियूं उन जे लाइ बि इस्तेमालु थींदो आहे. or situation या अहिड़ी हालत that we see as temporary. का शइ आरज़ी हुजे for a short period. के मखसूस लम्हे जे लाइ हुजे, वक्त जे लाइ हुजे. नंबर ॿियो प्रेज़ेंट सिंपल ज़मान हाल सादो. We use the present simple for a routine or situation that we see as permanent. ज़मान हाल सादो असां रोज़मर्रा जे हाणे हो बि ॾिसो रोज़मर्रा में इस्तेमालु कंदा आहियूं. वरी हे बि थो चए असां ज़मान हाल सादो रोज़मर्रा जे किर्त या कमकार जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं या अहिड़ी हालत जेका दाइमी हुजे, हमेशह रहण वारी हुजे. अचो त उन खे थोरो पढ़ाऊं जुमलनि खे. I am working at a sports shop for 6 weeks. मां रांदियुनि जे दुकान ते 6 हफ़्तनि जे लाइ कमु करे रहियो आहियां. ॾिसो था आहे टेम्पररी 6 हफ़्तनि जे लाइ. साम्हूं I work at a sports shop. मां रांदियुनि जे दुकान ते कमु कंदो आहियां. It's a permanent job. या मुंहिंजी परमानेंट यानी दाइमी नौकरी आहे. असां केतिरी बि खणी चऊं त असांजी इहा दाइमी आहे या हक़ीक़ी आहे या कुझु बि आहे, पर असां आहियूं ई आरज़ी. त हर शयूं असांजूं आरज़ी आहिनि, पर छा कंहिं टेंसिस आहिनि न, थोरो इनखे सम्झंदा कयो. सिर्फ़ु फिलोसॉफी ऐं इन न वेंदा कयो, लॉजिक ते बि वेंदा कयो. At the moment they are living in a very small flat. हिन वक़्तु हिन लम्हे हू हिकु नंढड़े फ्लैट यानी घर में रही रहिया आहिनि. इंशाअल्लाह उन्हनि खे वॾो बि मिली वेंदो. They live in a very nice flat. उहे हिकु सुठे उम्दे फ्लैट में या घर में रहंदा आहिनि.